चलो हमन देखतन कि भाई के घर कदे पास है। भैया के घर कुछ इस प्रकार से। तो चलो अब हमन अंदर के तरफ चलथन, पता करथन। और अमलेश नागेश भैया से मिले के कब के प्लान है? अभी ये दे जाए के ये है, इच्छा है ना। ये हो गया। और दूसरा कोई? ए बेड़ू, क्या कर रहा है रे बाप? अपन को मंगवाना मांगते रे बाप से। हेलो। हेलो बाबू, आज घर में कोई नहीं है। त खोज ना रे, बारी बारी मन खेत जाए होई। ले ठीक है, बाद में मैं काम करत ना। सिंगल के सिंगल मरबे रे कुत्ता रोगहा। हाँ, तो डबल मार दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है शिवम और संगवारी हो, अभी मैं मौजूद हावों अभनपुर के पास मा। ये साइड हवे रायपुर, यहाँ से लगभग 35 किलोमीटर हवे, और ये साइड हवे अपन धमतरी, यहाँ से लगभग 45 किलोमीटर हवे, और लगभग मैं अभी बीच में मौजूद हावों। तो संगवारी हो, आज आप मन ला मैं लेके जवैया हूँ अमलेश नागेश भाई के डुप्लीकेट, हूबहू अमलेश भैया के जैसे दिखाई देथे। तो संगवारी हो, चलो मैं आप मन ला लेके चलता हूँ। संगवारी हो, भैया के गाँव हरे खुरसेंगा। तो चलो मैं आप मन ला लेके चलता हूँ भैया के गाँव घर के सफर दिखाऊँ, ओकर से मिलबो, गोठ बात भी करबो, और भैया अमलेश नागेश भैया से मिले भी हुए हैं, तो ओकर से पता करबो कि कैसे लगिस ओकर मन से मिल के। तो चलो हमन आज की वीडियो शुरू करते हैं। ये हरे गाँव के नाम आप मन देख सकते हो, और ये हरे भाई के गाँव जाए के रास्ता, और मोर साथ कैमरा में है भाई योगेश टंडन जी। तो हमन निकल चुके हवन भाई के गांव के तरफ, और यहाँ से लगभग 1 किलोमीटर बचे हुए भैया के गांव। तो कंठक हमन गांव के पास पहुंच चुके हवन, और ये देख सकते हो, ये हरे यहाँ के हाई स्कूल कुछ इस प्रकार से। तो चलो हमन देखतन कि भाई के घर कदे पास में हवे। तो संगवारी हो, ये हरे भैया के गांव, और भैया के गांव म हमन ह अभी आगे बढ़त हवन उकर घर जाए बर। और गली म हमन पूछते पूछते भैया के घर तक किसी भी प्रकार से पहुंच गेन। पूरा घर के वीडियो हमन आप मन ल दिखाबो, कंटिन्यू बने रहो वीडियो म। बहुत ही सुंदर से गांव और घर है संगवारी हो। संगवारी हो, हमन लगभग घर के पास पहुंच चुके हवन। तो ये हरे भैया के घर कुछ इस प्रकार से। तो चलो अब हमन अंदर के तरफ चलथन, पता करथन। तो संगवारी हो, हमन भैया के घर के अंदर मौजूद हवन और ये देख सकते हो, ये हरे भैया के घर। ये पास किचन वगैरह है और ये पास भी भैया मन भी हावे, देख सकते हो। संगवारी हो, हमर साथ अभी मौजूद हावे हमर अमलेश नागेश भैया के डुप्लीकेट, हूबहू अमलेश नागेश भैया के जैसे दिखाई देथे भैया। तो भैया, आपके नाम का है? परमेश्वर विश्वकर्मा। परमेश्वर विश्वकर्मा जी। तो हमर यूट्यूब परिवार के तरफ से और मोर गांव अरमरी खुर्द के तरफ से भैया जी के बहुत बहुत स्वागत है। स्वागत। तो भैया, आप ये बताओ, आप कभी अमलेश नागेश भैया से मिले हो? मिल गए ना। कहाँ मिले हो? मतलब वहाँ चार पांच गांव चल दे हूँ, गांव में एक बार बस मुलाकात होए है बस। अच्छा, तो आप ला लोगन मन देखथे त कुछ कथे? अमलेश नागेश कथे मोला। ऐसे का? हाँ। काबर कि आपके चेहरा जो है हूबहू मिलथे। हाँ। तो आपसे मिले बर वो कोई आए है कि अमलेश नागेश भैया जैसे है ऐसे करके? मिले बर आए रहिस ना, सात पारा के भैया मन आए रहिस हे। हाँ। और भैया के यहाँ जैसे कि आप गए हो अमलेश भैया के यहाँ, तो वीडियो वगैरह शूट करे हो ओकर साथ? हाँ, करे हो ना, शूट करे हो। वीडियो बना हो? एक ठन वीडियो बना कहानी से। ठीक है। हाँ। और भैया का बोलिस आप ला और? आहू तो बोले हे भैया। हाँ, आहू भाई तुमन के बोले हे। हाँ। तो कैसे लगथे कि आप ला जब आदमी मन बोलथे कि अमलेश नागेश भैया जैसे हो ऐसे करके, तो कैसे लगत हे? मस्त लगथे। आप मन रहोइया कहाँ के हरो? गाँव खुरसेंगा। खुरसेंगा? हाँ, ये अभनपुर के पास 7 किलोमीटर आगे है गाँव खुरसेंगा। हाँ। और आप मन अभी करथो का? अभी काम, मोर काम है मिस्त्री, राजमिस्त्री। अच्छा। मकान के। जी। हाँ। और आप मन के उम्र वगैरह का होत हवे? मोर उम्र अभी 30 साल चलत हवे। मतलब वही अमलेश भैया के हम जोड़ी है वैसे। हाँ, हाँ, हाँ। मिस्त्री काम के अलावा कुछ और काम करथो आप? शूट वूट चलथे एदे, मिस्त्री के बाद काम वाम करे के बाद एदे शूटिंग वूटिंग में। चैनल वैनल है आपके? हाँ, परमेश्वर छत्तीसगढ़िया। अच्छा, तो संगवारी हो, भैया के चैनल भी हावे बोलत हावे, तो चैनल के लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे दूँ, आप मन चेकआउट कर लू। के ठन वीडियो बनाओ भैया? अब वीडियो तो 15-20 ठन से डाले हैं, ज़्यादा अभी डाले नहीं हो, नया चैनल है अभी। तो समय नहीं मिल पात हे। हाँ, समय नहीं मिल पाए से है अभी। संगवारी हो, भैया तो मेहनत लगभग चालू कर चुके हवे, तो कोशिश करथन कि जल्दी जल्दी भैया के वीडियो मन वायरल होए। और हम आपो मन से भी बोलथन कि कंटेंट अच्छा दो, ताकि जनता मन ला मजा आए। हाँ तो ना आप मन ला भी एक जल्दी से पहचान मिल पाए। तो संगवारी हो, देख लो चैनल ला भैया के। हाँ। और अमलेश नागेश भैया से मिले के कब के प्लान है? अभी ये दे जाए के ये है, इच्छा है, अब हफ्ता दू हफ्ता के बाद देखत हो ना, जाए के नानचन गुड़िया देखे बर अब्बड़ मन लगाथे। हाँ, हाँ। हाँ, बुला है भैया? हाँ। बात बात होथे भैया मन से? भैया से अभी बात नहीं हो है, अभी न, संगवारी मन सन बात बात करत रहथों। हाँ, हाँ। तो आप मन के बर बिहा होगे? हाँ, होगे भैया, दू झन लड़का है, लड़की लड़का है। अच्छा। हाँ। तो संगवारी हो, भैया बहुत जल्दी अमलेश नागेश भैया पास घलो जवैया हवे। और अमलेश भैया साथ आपके फोटो वगैरह हवे? है ना। तो मैं स्क्रीन में शेयर करत हूँ, आप मन ला डिस्प्ले में जरूर दिखत होही। अमलेश भैया साथ गे हवे। के घाव गे हो ओकर यहाँ? चार पांच घाव चल दे हँव। जी। हाँ, एक बार होए मुलाकात भैया के साथ। अच्छा। हाँ, कभी एक बार बस मुलाकात होए? हाँ, कभी भी जाओ तो सूट उट में रहे रहा है। अच्छा। हाँ, बात करो तो अभी शूटिंग आ गया भाई, शूटिंग में हो, ऐसे कहीं बोले तो फिर मैं घर आ जाऊँ, वापस हो जाऊँ। अच्छा, तो कैसे लगिस अमलेश नागेश भैया से मिला, ओकर बारे में थोड़ा शेयर करू। मस्त लागे, एक बार साथ गए हो तो अच्छा लागे, मतलब ऐसे लागे मोला हूबहू मोर दर्पण देखत हूँ, तैसे लागे मोला देखो तो। अच्छा। हाँ। ओकर आदत व्यवहार भैया मस्त लागे भैया का, अच्छा आदत व्यवहार है, बढ़िया लगिस हे। तो संगवारी हो, एक चीज मैं आप मन ला बताना चाहत हवं, जैसे कि हमन वीडियो में देखथन भैया टेढ़ा बेढ़ा मुंह बनावत रहिथे, है ना, लेकिन सामने में जब देखे हो ना, मैं एक बार गे रहे हवं, तो सामने में देखे हो तो कुछ सेकंड के लिए एकदम कंफ्यूज भी हो गए कि भैया हरे कि नो हरे, मतलब एकदम ही अलग दिखाई देथे। हाँ। नोटिस करे हो? हाँ, हाँ, हाँ। वीडियो में अलग ही दिखाई देथे और एकदम रियल, मतलब एकदम मासूम चेहरा है भैया के, बहुत ही अच्छा दिलदार है भैया और इतना मस्त बात करथे, पूछो ही मत। हाँ, मस्त लगता, अच्छा है, है ना? व्यवहार अच्छा लगता, मस्त। और भैया साथ मिले हो तो मोला भी बहुत अच्छा लगिस हे। उकर मन के शूटिंग में गे रहे हावों। आप कभी शूटिंग में पहुंचे हो भैया मन के? नहीं, पहुंचे नहीं हूँ, एको बार नहीं गया हूँ, शूट उट में गए नहीं हूँ। जी। और भैया जो है हर बात में मजाक करथे। नोटिस करे हो? हाँ। का का मजाक करे आप मन साथ? का करत हो, निपोरवा कहीं का, उसने कहा। अच्छा, हाँ। अच्छा, भैया के कोई डायलॉग वायलॉग कैसे है जेला कॉपी वगैरह करत हो? भैरा वाला कल करत हूँ, भैरा बिड़ू के, ओ बाबू के। अच्छा। हाँ। तो मतलब ओकर किरदार वगैरह निभाओ वीडियो में काटो? हाँ, करे करो ना, भैरा के। भैरा काका के? हाँ। अच्छा। भैरा के, ओकर बाबू के, बाबू वाला, बिड़ू के। हाँ। ठीक। तो संगवारी हो, भैया से मिला हूँ आप मन ला। आप मन बताहू कि भैया के फेस कट अमलेश भैया से मिलत हे कि नहीं मिलत हे। मैं तो बतात हूँ, बिल्कुल हूबहू हवे भैया, सेम टू सेम भैया के जैसे ही दिखाई देवत हवे। तो अच्छा भैया, आप एक दो ठन भैया के ना, जो किरदार है, जो डायलॉग वगैरह बोलथे, वो जनता मन ला सुना दू। का के बोलो, भैरा के? हाँ, चलो भैरा काका के सुना दो पहले। निपोरवा के बोलो, मोला भैरा समझ लेगा, ऐसे बोला का है, के। अच्छा, ठीक, ये हो गए। और दूसरा कोई? ए बिड़ू, क्या कर रहा है रे बाप? अपन को भगवान मांगते रे बाप से। और बिड़ू तीसरा भैया के। बाबू के लिए बोलता हूँ। अबे, का करता तुम चंपा चट्टी रे, निपोरवा कहीं को, ऐसे के, तुम्हारे सीखता, ऐसे के। ठीक। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस? हूबहू हावे भैया के आवाज हा, देखे तो सब सेम टू सेम लगत हावे। बातचीत करत तो अच्छा लगथे, अउ ये, अब अचानक जब गोठियावे ते लग जाथे, अब गोठियाते नहीं, मजाक वजाक करवे तब खुल से बोलथे। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला वीडियो, कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर बताओ। भाई, चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो भाई। तो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक। हमन मिलथन आप मन से कोनो दूसरा इंटरेस्टिंग वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। और हाँ संगवारी हो, आप मन हा सब्सक्राइब जरूर कर लो, बेल आइकन ला जरूर दबा लो, ताकि कोनो भी वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले पहुंची आप मन तक। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।